माँ सिर्फ एक शब्द नहीं हे, बल्कि पूरा आवाज हे। एक ऐसे आवाज जो कतनो भी दर्द ला पहिचान लेथे। जब पूरा दुनिया हमन मन से सवाल पूछथे, तब माँ हा हमर हर गलती ला जानते हुए भी हमर मन के संग खड़े होथे। हमन बाढ़ जथन, हमर ऊपर कई सारे जिम्मेदारी आ जथे, लेकिन माँ एक ऐसी चीज हे जेकर बर हम आज भी वही छोट लइका होथन, जेकर बर हमन ओकर आंचल मा सबले ज्यादा जो है अपन आप ला सुरक्षित महसूस करथन। मैं ऐसे मानथों कि माँ एक ऐसे किताब हे जेला हमन रोज पढ़थन, लेकिन हर दिन ओमा एक नवा पन्ना आथे, अउ ओला जाने के इच्छा जो है हमर दिल मा अउ बढ़ जथे, एक इज्जत बढ़ जथे। अगर सुकून नामक कोई चीज ये दुनिया में हे, त वो माँ के कोरा हे। जी हाँ, कतनो परेशानी के बाद जान, त सबले ज्यादा जो है उहाँ सुकून पाथन। अब आप मन अपन माँ के बारे में का सोचथो, कतना मया करथो, मोला कमेंट करके बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।